अदा शेर खान को बंदोबस्त थियो न मोर को भी बंदोबस्त न थी सकियो। असा के अञा बड़ी हिते रहणो पवंदो। इन वक्त हर अख असांजो पीछो कंदी हूंदी। हिते रहण खतरे खां खाली ना आहे। जेकॾहिं रेस जे माण्हुनि ॻोल्हे वरितो त उन्हनि खे मुंहुं ॾेई वठंदासीं। जेकॾहिं हू हिते आया न त बारूद जी बाहि ॿारे छॾींदा। हिते काठियूं असांजे हथनि में बि न आहिनि। जेकॾहिं हू आया त ज़िंदा वापसि कोन ईंदा। हू छा ईंदा जबल? असांखे हाणे उन्हनि वटि वञणो पवंदो। असांखे सिर्फ़ चाचा ऐं चाचीअ जे रहण जे बंदोबस्त थी वञे। मुंहिंजा भाउ, मां तोखे कीअं सम्झायां त हिते तुंहिंजो रहण खतरे खां खाली कोन्हे। मञूं था त तव्हांजो शक सही निकिरे थो। सागर जे क़त्ल में रेस जो हथ आहे, पर तूं रेस खे छा करे सघंदे? बंदूक सां न, पर कानून में रेस खे ज़रूर पासाईंदुसि। हाथी आहे बहावल खान, मस्त हाथी। उन सां टक्कर खाइण माना त पंहिंजी मौत खे दावत ॾियण। बलिदाद वारा पाण खे ठाहू को सम्झंदा आहिनि, पर उन्हनि खे बि बहावल खान गोॾनि भर झुकाए छॾियो। बहावल खान कानून खे पंहिंजी मुठ में रखे थो। मुंहिंजा भाउ, तूं बहावल खान जो कुझु बि न बिगाड़े सघंदो। हाँ सारंग, सौट सही पियो चवे। तव्हां वापसि वञो, उन्ही में ई तव्हांजी भलाई आहे। अदा जे कातिलनि खे ज़ाहिर करण खां सवाइ मां वापसि कोन ईंदुसि। जेकॾहिं तव्हां ॿिन्ही खे मुंहिंजी मदद नाहे करणी त तव्हां ॻाल्हि कयो। त पोइ ॿुधाए, असांखे छा करणो पवंदो? रेस जे कंहिं वफ़ादार सां मां मिलण थो चाहियां। त छा उनखे तूं ख़रीद कंदे? जी। अकबर सां मिलणो पवंदो। अकबर बहावल खान जो सचो साथी आहे। अकबर कॾहिं बि पंहिंजूं वफ़ादारियूं कोन विकिणंदो। सौट, पैसे में वॾो पावर आहे, त पोइ अकबर कहिड़ी ॻाल्हि आहे? बसि हुनजो मुल्ह रुगो सही लॻणु घुरिजे। उन जी सोच खां वधीक अकबर खे पैसा मिलंदा। ठीकु आहे सारंग, असां कोशिशि कयूं था। जेतिरो बि जल्दी थी सघियो अकबर खे तोसां मिलायूं था। माई दे खबर किथां छुड़िया आहियो? नालो छा अथव? केर आहियो? माई, तू त का वॾी तकड़ी आहीं। अञा घर में मस पेर रखियो थो त घर ई असांजो न आहे सुको त हली ई असांजा हाल हवाल पुछण। जेकॾहिं छोकिरा घर में आया त मां हुननि खे कीअं सम्झाईंदसि? अञा हिकिड़ा घर मां विया ई न आहिनि, वरी ॿियनि खे वठी आई आहियां। जे न तूं हिन घर जी वॾड़ी आहीं त पहिरीं असांजे खाधे पीते जो बंदोबस्त करे। कीअं चवंदसि छोकिरनि खे त ही ज़बरदस्ती मूंखे चिंबड़ी पिया आहिनि? छोकिरा हिननि खे त कुझु चवनि न चवनि, पर मुंहिंजो अॼु ख़ैर न आहे। सुबुह खां वठी कुझु न आहे खाधो, नेराने घरां निकिता आहियूं। इहा पंहिंजी तकरीर पाण वटि रखो। इहा सिलाई मूंखे न सेखार। इहा सिलाई मुंहिंजो मुड़ुसु कंदो आहे। हमज़ा जियो सत फिराई जियो। दे माईअ खे मुंहुं। हा हा काका लिकाले ये माई त छा बाते को जा तल जा आवाज ही बंद कर छया। हिते काका लिकाले आहे माई अजनट वा ये कुछ गल है बि तोरे सादो रखे। बस हाणे बस ये उपता ट्रोपा मुंहिंजे आॾो न ॾे त सिलाई करे इहे चप नसीबी छॾियां। हंद रे हिते गिराथ खां वॾो थी वात पटे वात वरी हमजो मत करसो। मां तव्हां जी बस कर त ॾिसी छा थी? हा हले मार मूंखे। वॾो को निंभागो। छॾ भागन भरी छॾ।
बेचारा मेहमान आहिनि अॼो की राति रही सुबुह जो हलिया वेंदा छो पई पाण खे अजाई तकलीफ़ ॾिनी ही सुभाणे न निकिता न मां वेठो आहे ॾिस जा ये 5 रुपया घटि कम खे पट ईअं पटींदो सां वही ॾिस जा न त सभु गॾिजी हिननि खे नचाईंदासीं न ते छो त मां बि निमाणी आहियां निमाणी हमज़ा हे नचण कुॾण जी ॻाल्हि था कनि लॻे थो त ही मंगणा हार फ़क़ीर अथई हॾी का ॾाइण रन है के हे हिते रहिया त असांजा पेर पटाए मूंखे कसम आहे मसात मिठल जे खून जो जेकॾहिं ख़बर पकी आंदी अथई त उन्हनि मां केर बि ज़िंदा वापसि कोन मोटंदो क़यामत बणिजी हली शेर खान वारनि जे मथां कड़कंदासीं अदा इन वक्त शेर खान पोयां पहिरियां ई बाह भरियल आहे मूंखे नथो लॻे त हू इन वक्त हिकु ॾींहं खां वधीक हिकु जाइ ते रहंदा हू ठिकाणे जी तलाश में आहिनि पर महफ़ूज़ जॻह मिलण खां पहिरियां हू पंहिंजो ठिकाणो तब्दील कोन कंदा बेवकूफ़ आहीं मां साथ बेवकूफ़ आहीं नांग जो डंगेल नोड़ीअ खां बि टिजंदो आहे ऐं हिन वक़्तु शेर खान पोयां बावल खान जहिड़ो अज़दा आहे पोइ हू हिकु जाइ ते कीअं रहंदा हाँ मां साथ मौलादाद सही तो चए इन वक्त शेर खान वारन जो ॾींहुं हिकु हंधि त राति ॿिए हंधि गुज़रंदी हूंदी मूं महीने जी मेहनत खां पोइ वञी शेर खान खे ॻोल्हे लधो आहे एतिरी त ख़बर पइजी वई आहे त हू कहिड़ी तरफ़ रहनि पिया सुभाणे हलंदासीं पूरो तर ॻोल्हे ॾिसंदासीं जेकॾहिं रुख चढ़ी विया न त छा हू असां खां ज़िंदा निकिरी वेंदा मूंखे अदा जो पलांद करणो आहे मां पलांद जेसी ताईं पलांद कोन कंदुसि न तेसी ताईं दिलि खे सुकून कोन मिलंदो असां तोसां गॾु आहियूं मां साथ शेर खान वारनि जो पीछो दोज़ख ताईं कंदासीं ऐं एतिरो आसानी सां उन्हनि खे निकिरण कोन ॾींदासीं तमामु जल्द शेर खान जो लाश तुंहिंजे कदमनि में हूंदो साथ मूं उन्हनि खे हिते ॾिठो हिन जू में हिते ई हुआ मां साथ मूं तोखे पहिरियां ई चयो हो त शेर खान वारनि पोयां दोज़ख जी बाहि भरियल आहे हिकु जाइ ते हू कॾहिं बि कोन वेंदा सॼो तर रोलिया आहियूं हुनजो को बि ॾस पतो न आहे मां साथ जेकॾहिं तोसां गॾिजी न चवां त तूं ॾुख करी हा ऐं चवी हा त वलीदाद वारा कंध कढराए विया मां साथ अहिड़ी ॻाल्हि न आहे पर मूं शेर खान वारनि खे हिते ॾिठो त मुंहिंजो रतु टहिकी पियो ॾींहं ॾींदा आहियो सोचियुमि त हथी आहिनि अदा जो पलांद कयूं हिन वक़्तु तोखां वधीक असांजे अंदर में बाहि भड़के पई पर हिन वक़्तु शेर खान वारनि जे पोयां रोल फज़ूल आहे हिकु त रुख में कोन चढ़ंदा जेकॾहिं चढ़िया न त मार में कोन ईंदा इन्हीअ करे जो शेर खान हाणे गिदड़ खां वधीक चालाक थी चुको आहे तूं हाणे ईअं कर जो वापसि निकिरी वञ पोयां काका परेशान हूंदो हिन वक़्तु रेस जा माण्हू शेर खान जे पोयों आहिनि उन्हनि खां बची कोन निकिरंदो जेकॾहिं बची वियो त उनखे असां घोटे रखंदासीं तूं दिल जाए कर मौसात मिठल जे कातिल खे बख्श कोन कंदासीं अम्मा के हिन हाल में पहुंचाण वारो सिर्फ तू आई शेर खान तू मोर मूं पंहिंजो पलांद कयो आहे मूंखे ख़बर कोन हुई त बहावल खान अहिड़ी किरियल हरकत कंदो बहावल खान अहिड़ी किरियल हरकत न करियां शेर खान जेकॾहिं तूं किरियल हरकत न करियां त
तू चवण छा थो चाहीं? हाँ? छा थो चवण चाहीं? सिधी ॻाल्हि आहे शेर खान। जॾहिं तो चयो त ओ ताक़त हमलो करणो आहे त विच मां तूं छो निकिरी वई? तूं बावल खान जी धीउ खे मारे आहे। जेकॾहिं तूं बावल खान जी धीउ खे न मारी हा त बावल खान असांजी इज़त में हथ ई न विझे हा। इन किरल हरकत करण में पहिरीं पहल तो कई आहे शेर खान। तो होश कर। हथियो था तो विच तो दी परे थी तो मां इन खे मदद कर था तो जिंदगी भर याद करे। चुप न। मोर पांजो होश में आयो वेठो आहे, होश। हाँ भाई वाला थी चुका हो। मुसीबत के मुंह ॾियण सिधो। थोड़ी थोड़ी ॻाल्हि ते तव्हांजूं बंदूकूं हिक में ॾिसी थियूं वञे। जेको कुझु अम्मा सां थी गुज़रियो आहे इहा थोरी ॻाल्हि आहे। शेर खान जेको कुझु थियो उनखे दरगुज़र कयो। हाणे असांखे छा करणो आहे उन लाइ हिकु थी सलाह कयो। पोइ असां पंहिंजे मक़सद में कामयाब थींदासीं। जॾहिं तूं हुन घर मां हिते अची पहुती आहीं त वापसि वञण जी कहिड़ी ज़रूरत आहे? भाॼई अॻे चकर बि हिते पहुती हुअसि न अची, पोइ छा थियो? हाणे हू छोकिरा बि एतिरा ठाहोका न आहिनि जो रोज़ रोज़ अची घर में घिड़नि। हू अञा बि होश में न आहिनि। जेकॾहिं मां हिते वेठसि न तू अञा होश विञाए वेंदा। ऐं मां नथी चाहियां त मुंहिंजे करे मुंहिंजे भाइरनि खे को नुक़सान पुॼे। हिन वक़्तु तुंहिंजा भाइर ऐं हू छोरा हिक ॿिए ते बंदूकूं खयूं था वतन। जेको बि जंहिंजे रुख चढ़ंदो हणी बंदूकूं पूरो करे छॾींदा। केर बि कंहिंखे माफ़ कोन कंदो। पोइ तूं हिते वेही या हुते? इहा मूंखे ख़बर आहे, पर जेकॾहिं पंहिंजे घर में रहंदसि न त मुंहिंजे मथां ॾोह न ईंदो। जेकॾहिं हिते रहियसि न ख़ुदा न करे कुझु थी पियो न त सॼो ॻोठु मुंहिंजे मथां आङुरियूं खणंदो ऐं सॼो ॻोठु ईअं ई चवंदो त हिन निभागीरनि मुड़ुस कोराए छॾिया। तुंहिंजी मर्ज़ी आहे, मां तो मथां ज़ोर नथी भरियां। हा जेकॾहिं उते हूंदीअ न मूंखे छा आहे, रोज़ रोज़ पई पादर खाईंदीअ। भाॼई जेकॾहिं रुस्तम मूंखे मारींदो न त मां बि माठ न कंदसि। मां बि हुनजी माउ जो जीअण हराम करे छॾींदसि। जेकॾहिं कुर्ब ॾिनाऊं न त आऊं बि कुर्ब ॾींदीसांनि, न त जहिड़ो कंदा तहिड़ो ई भरींदा। ठीकु आहे त पोइ वञी ॿार माई भागुल लाइ बाह। मुंहिंजी दुआ तोसां गॾु आहे त अलाह कंदो इन्हनि जो घर सॼो बर्बाद थी वेंदो। चङो भाॼई मां हलां थी। अञा रेसारा पाण ई परेशान आहिनि त हुनजी न्याणी खे शेर खान मारियो आहे या के ॿिए। सुमर रईस वारा मुंझल आहिनि। तूं असांखे थो मुंझाइण चाहीं? जॾहिं तव्हांखे असांजी ज़ुबान मथां एतबार न आहे त पोइ असां सां मिलण में तव्हांखे को फ़ाइदो न मिलंदो। जेकॾहिं तव्हांजी सोच खां वधीक तव्हांखे पैसा मिलनि त पोइ छा तव्हां रेस सां गद्दारी कंदो? रेस सां गद्दारी जो अंजाम मौत आहे ऐं बग़ैर पैसनि जे ज़िंदगी अज़ाब आहे। हिकु दाव आहे सुमर, बाक़ी ज़िंदगी ऐश सां गुज़ारियो। घणा पैसा मिलंदा? सोबत तूं मरंदे मां मूंस त को फ़र्क़ु न पवंदो, मूंखे पैसा घुर्जनि। तो सॼी ज़िंदगी में बि एतिरा पैसा न ॾिठा हूंदा जेतिरा तोखे हिन महिल मिलंदा। ॿुधाए छा करणो पवंदो? उहो त बयानो ॾियण खां पोइ तोखे सभु कमु सम्झायो वेंदो, पर मां इहो कमु थियण न ॾींदुसि। तूं जॾहिं ज़िंदा बची तॾहिं न।
रब्बू तू ये छा थो चवी? रब्बू सही थो चवे। जेकॾहिं ही बचो न त असां कोन बचंदासीं। तव्हां मुंहिंजे वार जो बि नालो नथा वठी सघो। तो पुत तोखे पैसा घुर्जन। सूमर मूंखे माफ़ करे छॾिजां। मूंखे ज़िंदगी पंहिंजी मज़े सां गुज़ारणी आहे। पुत थी वियो रब जी राह में रवानो। कहीं मारियो आहे सूमर खे? ॿुधायो कहीं मारियो आहे सूमर खे? सरकार का भी खबर नथी पवे। सरकार किथे यो कम जानूअ जो त न आहे। सरकार सूमर सां जानूअ जी कहिड़ी दुश्मनी? जानूअ खां वधीक हिते ॿियो को बि माण्हू ख़तरनाक कोन्हे। जानू सहे जी खल आहे। जानूअ में कहिड़ो दम जो तव्हां सां तो टक्कर खाए। पर जानूअ खे तव्हां ई छूट ॾिनी आहे। उहो त मां बि सम्झां पियो त मुंहिंजी ठर जानूअ खे सिर ते चाढ़े रखियो आहे। सिर्फ़ हिकु दफ़ो मूंखे पक्को सबूत हथ अची वञे, जानूअ खे सॼी उमिरि लाइ सबक़ करे छॾींदुसि। तव्हां 2 मिंट ॿाहिरि हलो। सरकार जानूअ जे हमरान खे मूं पाण सां मिलाए छॾियो आहे। हाणे जेको हुकुम हुजे। अॼु राति ई जानूअ खे ॿधी खणी वञोसि, अहिड़ी जाइ ते वञी पुॼायोसि जिते को पखी बि पर न हणी सघे। ऐं ओसि ताईं जानूअ जे मथां ज़ुल्म कंदो रह जेसि ताईं हू पंहिंजा गुनाह पाण न मञे। जी सरकार। ऐं हा, जांच कर त सूमर जे खून में कंहिंजा हथ आहिनि। जहिड़े नमूने सूमर खे मारियो वियो आहे, मूंखे नथो लॻे त इहो कमु वली दादा वारनि जो आहे। जांच कयूं पिया सरकार। जीअं ई को पक्को सबूत हथ आयो न, उनखे पक्ष कोन कंदासीं। माई मां जीअं हिते आई आहियां तू रुगो परेशान आहीं। मां केरु आहियां, मुंहिंजो नालो छा आहे, मां किथां आई आहियां? परेशान त मां आहियां। छोकरा जीअं घर पहुता न अलाए कहिड़ो हशर कंदा। छोकरनि खे त मां मुंहुं ॾेई वठंदसि, पहिरीं हिन बला खे त मुंहुं ॾियां। भाई पो खणी फाट किथां जी बला आहे? भाई बला न आहे, सत भिराई आहे, सत भिराई। तुंहिंजे लाइ सत भिराई आहे, असांजे लाइ मुसीबत आहे, मुसीबत आहे। इहे सम्झ त बस हाणे बस, मूंखे बि ॻाल्हाइण ॾींदो या रुगो तही पिया वात हंदो? पोइ ॿुधाए न भाई त किथां जी मुसीबत आहे? मुंहिंजो नालो सत भिराई आहे, ख़बर अथव छो? छो ॿुधाए छाजे करे? इन्हे करे जो मां 7 भाइरनि खां पोइ ॼाई हुयसि त मुंहिंजे अबे मुंहिंजो नालो सत भिराई रखियो। सभिनी जी सिकी लधी ऐं ॾाढी दादली हुयसि। हा उहो त ॾिसण में अचे पियो त तूं केतिरी दादली आहीं। मुंहिंजे भाइरनि जा नाला हुया अलाह ॾिनू, अलाह बचायो, अलाह वरायो, अलाह वधायो, अलाह रखियो, अलाह मिलायो ऐं अलाह वसायो। सुभान अल्लाह, वाह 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 वाह। वरी मुंहिंजे भाइरनि पंहिंजनि नालनि सां मुंहिंजा नाला रखिया। अलाह वराई, अलाह रखी, अलाह ॾिनी, अलाह लधी, अलाह वसाई, अलाह मिलाई। मूंसां त नाहे मिली, अलाए कंहिंसां मिलाए। अरे मां कुछ अकुल करे ॻाल्हाए अहिड़ो, इहो ॻाल्हाइण मूंखे बि अचे थो। तुंहिंजी छा ॻाल्हि कजे? जीअं ई पाती आईं त इहो बात पई थी हणे, को बंदि थियो ठही बात? अरे हमज़ा हिन जो हुल त बंदि करे। तूं इहो भली पकड़, अॼु बाई मुझे समझ में। जो मुझी मां सां ये तो टिकाए ते मुझ पटेंगे दोबलो बना ठन थाए। अरे जाए रे मुझे भागन भरी भी अकेली ना है, हट मत छोड़ना चाहते ले चले बनी जाए। अरे रे चवदार तो मत मार है, मैं समझा दो पर हमजो का अकेलो तदला कपिया मरियो पुत्र।
तू मत कर मासी एरो माता तो सुलहन से जिनके हाथ ही करने का अरे तू मुझे पीछे सुन ले हां मां बड़ी पूरा नहीं समझ है उस गरिया बच्चियों गरीब हमारा बच्ची मासा तो तुम परेशान न थी मासा तो जो प्लान कंदा दा वोट तरफ पुलिस पे अचे छा हां दा सूमर मोहन रेस इहो केस बसां जे मथां लॻरायो हूंदो हा दा हाणे जेकॾहिं रईस जे ॻोठ में का माई मुई न त रईस उन जो केस बि असां मथां आणंदो हाणे हिते बि पुलिस जो इंतज़ार बीठा करियूं मासा त असां मां कंहिंखे हथ ॾियणो पवंदो का बि ज़रूरत न आहे दा जेकॾहिं पुलिस खे हथ ॾिनोसीं न त बेगुनाह पिया लोड़ींदासीं पोइ केतिरो लिकंदासीं ॿ ॾींहं हथ कोन ॾिनोसीं न त पाण आसरो पले ईंदा जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ निकिरण जी कयो